गांव में लड़की जब धरा जली स केहू के तो जानता रहो लोग कैसे मने बात फैलेला मेहरारू हुई बात। पहले एगो तो बात सुनी कह के फिर पहरी जी से हगे के बहाना खेत में ना मेहरारू जली स वही में ए सखी सुना तर हो ए सुना ना एगो बात सुननी है चिहा के ना जी का मैं ऐसा चीज सुनू बड़ी खराब भइल बा का भइल बा जी तीन डोड़ावा बोकेनु लड़की रात पकड़ाई रहो माने अब देखो ओकर भाव भाव जनाई के माने कि पूरा बताई आई दादा कहाँ जी रहल हा ओकर लइका बा के कर बताई ना कह दे ये महाराज हम देखी रहो बात कहे नहीं हाँ बताई के रहला कहबू ना नु देखी हमारा शौक करता नहीं ये बच्ची कहियो जन त झगड़ा के जौन चट हो जाई हमार बाल बच्चा हमार पति हमार मारता हम करे खूब मारे लगी रहल है ओकर लगे बा तिल चटावा के ये तो शरीफ लागत शरीफ बा मौगड़ा बा दिन भर घूमत रहल गली दुआरी हाँ लड़किया ओकर बात छोड़ा ना अब ओकर बाबू माई काम कर मारी काटी का कर बाकी यही तरी काने काने अब जाई ओकर ये चीज सुननी है ओकर बेटी ओकर से कहले बाण सो आई बेटी जो माने कि 4 बजे से फैलत 7-8 बजल कि पूरा आदमी में जन बुझाई कि बड़ा आगे बीच चालू हो गइल बा। अरे तोरा यही मेहरारून बात भाई तो वो कनी से एक छिपा भात पहुंच जाई बाकी बात ना